अरे रुक जा बाबू, कित्त रोकूं? अरे ओ चल्ला लुगाई, समझा, देख के भूंडी ढाल भाज रही है। अरे डट जा, क्यों सांस फुला दिए तेरे सारे कुणबे के? रुक जा, अरे डट जा। देख, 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 देख। कित जागी, देख। लोटै ना, लोटै ना, खड़ी हो। दे रे, लागी। दूर हो जा, छोड़ दे मन्नै। ए, उरा नै हो ले तू। क्यों बिरान बाटी कर रही है ढूंढ के? के नीत मारी है तेरी, न्यू बता दे। साबत कुणबे की पाग पाड़ दी तन्नै, सांस फुला दी। क्यां की पाग पाड़ रखी मन्नै? ए बेटी, मैं गलती सलती होगी हो ना, तू माफ कर दे हमने। और आगे तै तू भी किमे ना कहिए। रेल आवैगी उस पर, पूं पूं करण लाग रही है, मैं क्या कहूँ था दादी? अरे रुक जा, देख, देख। ओ, अरे रुक जा। क्या है? तू परां नै हो ले इस पटड़ी पर, मैं 20 बार कह ली थी। अड़ा के बता दे तू, मैं बता। क्यों जी काटण लाग रही? जाओ नहीं इन्हों। जब मेरी कोई बात माननी ही नहीं। होगी बेमाता दी, ये दो जोड़े हाथ मेरे पे, होगी गलती। आगे तन्नै कुछ नहीं कहूँ, तेरा जो जी करे वो कर लिए। न्यू ना भाजो उस पटड़ी का। मरे जाण दो मन्नै, रपिये ती थम द्यो कोनी, अर काम चाहिए थमने सारा। इन्हें घरां चालण दे आज, मैं देखूंगा। हे बेटी, मैं तेरा हाथ जोड़ूं सूं अर तेरे पां पकड़ ल्यूंगी, कहंदी हो तो। मैं तो अपणा आपे कुछ खिचड़ी दलिया किमे खाणा होगा ना, वो मैं बणा ल्यूंगी, तन्नै काम की नहीं कहूंगी। पर तू बेटी, या म्हारी इज्जत ना खो आड़ै। तू ट्रेन तलै कट के मर जाएगी, म्हारे घर नै के रह जाएगा, लोग के कहेंगे? ना बेटी, इसा काम ना कर, चाल घर नै। रहण दे तू, इसी हाथ जोड़ण आली होती तो कहती कोनी काम की। बाबू, कहो ना किमे। बेटी। ये चाल हो ले घरां नै, ना तमाशा काटै मेरा। मैं ना जाती, अर मैं तो अपणे घरां जांगी। बेटी, तेरी सारी शर्त मानण लाग रे, इब तो चाल लाडो, आगे तै बता दी ना। सारी तो कह दी। पां पकड़ दूंगी बेटी। मन्नै ना पकड़वाणे पां, मेरे पां में गंगा ना बहती। ले, मैं पकड़ लूंगा, जो किमे कहोगी वो ही कर दूंगा। बस तू आड़ै पटड़ी धोरै मत खड़ी होवै, या बोलै है रेल लून छाती में जाग लागे यू पो पो। चल भगवान मान्या कर दे, गाम राम पे इज्जत सै म्हारी। मैं भी इस ट्रेन की बाट देखूं हूँ। बावली बात मत करे। दादी मना ले, नहीं क्यों करे, नहीं क्यों करे। ए बेटी, ले मां कट जाएंगी इस ट्रेन तले, तू घर नै चली जा। एक रे समझा। तैं तो ना मरदी, तैं मर जा तो घर में कलेश खत्म हो जा। उल्टे मत पड़ो, सारे आड़े खड़े होकर सारे कटांगे, चारों के चारों मरोगे तम आड़े मड़े, परां नै हो ले एक बार। चल। मन्नै ना जाणा। चल बेटी, मान जा। बड़े छोटे की मान्या करे सै बेटी। ताम उड़ै तै तो ले जाओगे, घर नै जाके फेर वही बात थारी। तन्नै कुछ नहीं काम करना, तेरा जी करे तो तू कर लिया, अपणा बेड पे बैठी रहिए, चाय पाणी दूध रोटी टुका, मैं तो लत्ते भी धो दूंगा तेरे, और बता क्या चाहिए? देख ले, कुछ भी कही तो मैं अपणे घरां चली जाऊंगी। पक्की, बेशक चली जाइए, मैं छोड़ आऊंगा। अर मैं किसके सहारे लागूंगा, न्यू बता दे। चल, जे तेरे किमे होगा तो चल, आजा, आजा। चल बेटा। ले, अच्छी करांगे बीरबानी, न्यू नहीं सोचा। हम आळा सां आजकल तो। हो जाएगा, घर में किसका कौन होना? बूढ़े आदमी हैं। मारेंगे घेर के आपां नै। आराम से चालिए। अरे भाई, तो रवि का फोन। हेलो। अच्छा, तेरा हो गया? अरे यार, मैं तो पढ़ाई करण लाग रहा था। ले माँ, चाय ले। चल, मैं भी देखूँ। ठीक है। लो कॉफी। क्या हो गया? रवि का फोन था माँ। क्या बात होगी? ठीक तो सै रवि? क्या हो गया? ये सांस सा बोल रहा है, के बात होगी? हैं? बोलते क्यों कोन्या? बात? आज फिर लिस्ट लागी थी। तो फिर क्या हो गया, लिस्ट लागी थी के? मेरा नाम फिर भी कोनी आया माँ। कोनी आया? फिर कोई बात कोनी, इब्बे की उम्र ढल गई, हैं? फिर मेहनत कर लिए, हैं? नू हिम्मत नहीं हारया करते, पागल लगी। तू तो नू बैठ गया, जो तो बेरा ना के हो गया। बावळे हो रहे हो के? इसमें उदास होने वाली कौन सी बात है? इब नू बताओ, इतना कंपटीशन है आज के दौर में, हैं? आप इतनी मेहनत कर रहे हो, वा थोड़ी है के? और हार जीत तो चलती रहा करे, या नहीं तो अगली वैकेंसी थी आ जाएगी। ठीक है बेटा शालू, इब देखो, हम खेल लो हो, कोई भी मैच खेल लो, उसमें भी तो एक टीम जीत्या करे, जीत्या करे कि नहीं जीत्या करे? माँ, मैंने देख लिया, मेरा नंबर कोनी पड़ा है, अर इब ना सुरेश तै कह के मैं भी गुड़गांव लाग जाऊंगा कंपनी में। बावळे हो रहे हो के, हैं? न्यू गुड़गांव में कंपनियां में वे बाळक लाग्या करें जो पढ़ लिख ना रहे हो, जिनमें किसी चीज का टैलेंट ना हो, ज्ञान ना हो। तो शालू, के बात होगी फिर? फिर बेटा, कै नंबर तै रह गया इसा, जो कत्ती ए नीचे नाड़ करके नै बैठ गया? 2 नंबर तै माँ। बस, इबके 2 नंबर तै रहे हो, अगली बार लिस्ट में टॉप पे भी तो नाम आओगा। इस बार इतनी मेहनत करी है, अगली बार तो और निखर के आओगी। हार मानण की कोई जरूरत कोन्या। एक बात बताओ, थारे गेल हम रहे, पूरा परिवार चाहवै है कि तम मेहनत करो। ये म्हारे सारां के सपने तो ना तोड़ो तम न्यू प्राइवेट नौकरी करके। तो के करूँ फिर मैं? तन्नै न्यू बेरा है, साल में कितना खर्चा लागे है? तमने क्यों बेरा पाड़ना हो? बाबू करे है ना, अर जब म्हारे कोन्या आट, अर खर्चा न्यू बताओ, म्हारा सासू बुआ का के खर्चा है? थारी पढ़ाई पढ़ाई का है, हैं? इतना तो भगवान खेती में भी देवे है, अर इन्ना इन्ना तो हो जावे है। क्यों टेंशन ठाओ बिना बात? अरे बेटा, वो एक कहा करे ना, अक भाई देख, पड़ गिर के ही सवार होया करे, तो इब कोई बात कोनी है, जब हमने दिक्कत कोन्या, तो तू क्यों दिक्कत मान रहा है? अर तेरे बाबू का भी सपना है, तू लागे तो सरकारी नौकरी लागे, प्राइवेट पे तो वो तन्ने देखना ही ना चाहता। इनने कह दे माँ, मैं रोटी बनाऊँ और खा के कोचिंग पे चले जाऊंगी, बैठ के मुंह लटका के। हाँ बेटी, बना दे, मैं समझाऊँ इसने। और रोटियां बना, घी लगा के टिप्पन में धर दिए, गरम रही रहेंगी। माँ, किस माटी की बन रही है यार? बेटा, माटी की चाहे किसी की बन रही हो, पर न्यू है, संस्कारी है, गुणकारी है, म्हारे कुणबे में रल मिल गई है। और तू के कर रहा है? तू अपनी देखन है, और तू करे खर्चे की बात। अरे पैसा तो हाथां का मैल होवे है, आज गया तड़के फेर आ जाएगा। मेहनत तो करनी अपने हाथ तै बात होवे है, तो मेहनत तो कर सके है, तू क्यों टूट के बैठ गया? तो माँ, तू न्यू देख ना, मेरा बाबू है कमाणिया, इब या उम्र है के कमाण की, न्यू बता। देख बेटा, वो कहा करे ना कि सपने बहुत बड़े होवे हैं, देखना म्हारा हक सै, ठीक है, और उन्हें पूरा करण का भी फर्ज म्हारा ही हो है। इब तेरे बाप ने सपना देख राख्या है, अब तू सरकारी नौकरी में बैठा है, तो उसकी भी तो चौधर ऊपर ना होवेगी। गाम में के कहेगा फिर वो, जब तू इब प्राइवेट धंधे पर लाग गया? गाम में जो रुक्का मार राख्या है तेरे बाप ने, अक मैं तो मेरे छोरे ने सरकारी नौकरी पे बैठाऊंगा, फिर मुंह तो तू उसका तार देगा, तू गर्दन तो उसकी नीची हो जाएगी। ठीक सै माँ, जब थम इतना ही कहो ना, तो फिर मैं करूँ फिर तैयारी। देख बेटा, मैं तो तन्नै न्यू कहूँ, खर्चे की तू कत्ती भी ना सोचे। जड़ै 2 किल्ले और ले रखे हैं, बाधे पे चार और ले लेंगे। मेहनत तो करनी म्हारे हाथ में है, हम कर लेंगे। पर तू है ना, बस जी लगा के ना अपना पढ़ ले। हम तन्नै नहीं चाहते तू खेतां का म्हारे जोटा मरवावे, घर के हम सासू बहू दोनों संभाल लेंगे। तेरा बाबू जमींदारा करण लाग रहा, और मैं चली जाऊँ हूँ। ठीक सै तो। ठीक है, और न्यू मुंह ना लटकाइए तू, और तेरे बाप आगे तो तू ये दिखाइए भी मन्ना, अक तू पेपर में क्लियर ना होया। ठीक है। ठीक सै ना, इब तू नहा धो ले और कोचिंग पर जा, रोटी खा लिए। अरे केपी बेटा, थोड़ा मुंह ना फुलाई बैठा, के बात सै? देख बेटा, लाडा मेरा बेटा ने जयप्रकाश भी कह दियो सूं, केपी भी कह दियो सूं, हैं? अर मैं लाड ना करूंगी तो कौन करेगा? न्यू बता, तन्नै क्यां तै भुंडा मुंह कर राख्या? बात के सै? माँ, बात के होती? तू कोन देखदी के रोज का तमाशा यो? सारा गाम के बीच के भाजी गई सै वा। अर गेली आप ही, तू न्यू बता दे, गाम राम में रहूं सूं मैं, पंचायतां में जाऊं सूं, के कहूं, के बोलूं, सारे गाम में जयप्रकाश के छोरे की बहू न्यू, जयप्रकाश की बहू न्यू। माँ, इतनी भुंडी शर्म आण लागी, इसा जी करै है अक किमे खा पी के मर जाऊं। किसी बावली बात करे सै बेटा, न्यू कहा करें निर्भाग जाम भी जाया करे, और ना जामा तो आ जाया करे सै। या आ रही सै, ये भुगतनी तो पड़ेगी। भुगतनी पड़ेगी? कै दिन यो छोरा है, रोज पायां पड़ा रहे इसके, के जिंदगी है इसकी? जब इस छोरे ने देखूं हूं ना, तो लहू बळै है मेरा। बेटा, ये तू न्यू बता, इसका के इलाज सै? नागी सै, ठीक सै, जा हाथ जोड़ के पां पकड़ के ये घर बसै सै, तो न्यू बसा लेंगे। रही घर के काम बेटा, वो मैं कर लूंगी। माँ बेटा का खिचड़ी दलिया बना लेंगे, खा लेंगे, और के करूं मैं? अच्छा, इब तू काम करेगी, हैं? या कसर बाकी रहेगी? गाम में न्यू और कुहा दे, अक 70 साल की माँ है इसकी, या काम करे है। बेटा, अच्छे कर्म होंदे तो तेरी ही बहू ना मरदी। वो अपन सारा संभाल ले। मेरे भाग में माड़े लिख राखे थे, जिबे तो ये कोतक खाड़े देखने पड़ रहे सैं। या निर्भाग इसी आई सै, ना तो या तेरी सोचदी, ना मेरी सोचदी, और तो और छोरे का भी आदर ना करती। चल, हम तो भाड़ में जावां, म्हारी माँ बेटे की ना कर, कम तै कम अपणा धणी का तो कर दे किमे। तो माँ तू नू बता दे, या मरै थी, मरण क्यों ना देई? अरे बावळा बेटा, तेरी बहू गई सै ना, जिब तो मेरे इतनी बड़ी चोट लाग रही, मैं जिब तो ना उभरी सूं। अर या और मर जाएगी तो अपणी रे रे माटी हो जाएगी, जंगले दिखा देंगे इनके घर के। के कहे माँ, मर जाएगी? इस ढाळ की चांदणी मरया ना करै, आप ही नै मारेगी या। यो ही तो डर लाग्गै बेटा, घर का ऊठ मटीला करके ताला लगवा देगी। बस हलीमी में काम चालै सै ना, तो हम हलीमी खींच लेंगे। देख माँ, तू गुलामी कर ले अर सोखी कर लेगा, मेरे पै कोनी हो, मैं तो शरमाण लागी बे। बेटा, न्यू कह्या करै हैं, घर में 24 घंटे कलेश रहै ना, तो किमे न किमे होणी ए बढ़्या करै, अर उस होणी तै टलण की कोशिश करणी चाहिए। इब मैं भी न्यू ए टाढूंगी ना, तो तन्नै बेरा कोनी, के तै के हो जाएगा। तो कोशिश के करूं? घर नै मैं कोनी जांदा, आड़ै घेर में पड़्या रहूं सूं, रोटी आड़ै खाऊं हूं, और इसतै बाध तो के करूं मैं भी? बस बेटा, जिसा टेम लिकड़ जा ना, वो ए आच्छा हो सै। अपणा सोच समझ के अर उसा ए कर लियो अपणा, जिसा घर में चाल रह्या सै। तू घेर में रही जा, मैं भी आड़ै बैठी रहूंगी तेरे धोरै। सांझ का जाके अपणा किमे करके खा लेंगे। नू बता दे, यो और ढूंढ बणा दिया, सोखी पै ढांचा लिखा दिया, ब्याह दिया, आंधी या सब चौधर करेगी म्हारे घर पे भी। बस बेटा, वाए बात फेर आ जा सै ना, गए खानदान का बाळक हो सै ना, वो सीधा ही करै सै। बस माँ, मेरी बात सुण ले, इन्नै समझा दिए, ये तमाशे करेगी ना तो मेरा बर्दाश्त नहीं है। बेटा, बर्दाश्त तो मेरे भी कोनी, कड़ै कुआं में पड़ूं, इब इस बुढ़ापे में कित जाऊं अर कित ना जा। शर्म तो मन्नै भी घणी आवै सै, बाहर लुगाइयां में जाऊं सूं, 70 लुगाई टोकै सै, आए थम थारी बहू नै दुखी राखो सो, आए चैन की रोटी खा लेण द्यो, न्यू कर लेण द्यो, सब नै म्हारे में कमी दिखै सै। आ गए? हाँ, आ चुका है। वो के रहा है? राहुल गया कि ना उठ कोचिंग पे? गया राहुल कोचिंग पे। अच्छा जी, बांधे हाणी जिक्रा सा हो रहा था कि उठ चौपाल में आके वो रेलवे वाला रिजल्ट आया है, के रहा? रिजल्ट आया है, पर राहुल रह गया दो एक नंबरां तै। रह गया? हाँ। के बात है, ध्यान कोनी लांदा पढ़ाई में, के हो रहा है इसा? कै दिन हो गए? वो के था, कोशिश तो अगला कर रहा है, पर वो कहा करै ना, किस्मत दो कदम आगे चाल रहा है। इब ना बन रही बात, लाग जाएगा, इब के उम्र गलगी। लाग तो जागा। फिर सैनी कई बार मन में हिचकिचाहट हो सै। अक जिस ब्याहण गया इस छोरा नै, उठ के के वादे करके आ रहा था, एक गिणे दिनां में लाग जाएगा। आज 2-3 साल हो गए, के जवाब दूंगा मैं उनतै? देख श्याणा, तन्नै बेरा है, छोरा मेहनत करण तै तो पीछे हटता नहीं। तू भी देख, रात दिन किताबां में बड़्या रह है। वो क्या खाट पे दूध जा है, खाट पे रोटी जा है। हम भी न्यू सोचां, हमारा सपना है सरकारी लाग जा, पर वा बात है, बेरा ना के आगै अड़ रहा है। छोरे के तो कर्मां में नौकरी दिखती ए कोन्या, अर वो तो बल्कि प्राइवेट नौकरी करण की कहवै था, अक माँ प्राइवेट धंधा छेड़ लूँ के मैं। फिर मैं तो नाट गई। हाँ बेटा, म्हारा सपना तो यो है, अक तू सरकारी नौकरी पे लाग गए। सपना अच्छा सैनी, फिर भय लागण लाग जाए है कई बार। अक कदे छोरा का घर ना उजड़ जाए या बहू ना छोड़ के चली जा, इब के जवाब द्यूं इनतै? बेरा तन्नै बेरा, मन्नै बेरा है। छोरा खूब हाथ में तै कसर कोनी छोड़ रह्या, के अड़ रह्या आगै राम जाणै। इब समझ में ना आंदी म्हारे तो, अक हो के रही सै। आई भर्ती में एक ना आधा ने एक आधा गाम का बाळक लागै सै। जिसनै देखां, आज म्हारा छोरा लाग गया, आज म्हारा छोरा। अपणे जिकरे चाल्लै भाई, खूब हाथ यो भी खूब करवाण लाग रह्या है, छोरा मेहनत करण लाग रह्या है, फिर के आगै अड़ रह्या है, राम जाणै। श्याणा, मैं तेरा दुख समझूं हूँ कि गाम आळा एक भी तेरे तै न्यू कह दे है कि मेरा छोरा लाग गया, फिर तेरे ऊपर के बीतती होगी जब तेरे तै न्यू पूछते होंगे कि तेरे छोरे का के रहा, पढ़ा था, लिखा था। मैं समझूं हूँ इस बात नै, पर तेरे धोरै कोई जवाब ना होता। पर वही बात सै, मेहनत तो खूब कर रहा छोरा। अर देख, तू भीतर जाकर ना राहुल नै कुछ मत कह दे, तन्नै जो कुछ कहणा है ना, मेरे तै कह लिए, पर छोरे नै ना कह दे। वो इब्बे रोण लाग रहा था, माँ, मैं छोड़ दूँ पढ़ाई लिखाई, अर के तो बाबू गेला खेत क्यार का कर ल्यूँगा, ना कोई प्राइवेट काम छेड़ ल्यूँगा। तो इसे अपणा कित खेत धरे सैं, ये 2-2.5 किल्ले हैं घर के, ये कर लूँ कि मैं बाहर के माल नै ले ला के अपणा गुजारा करां हां। इसका सासरिया तै भी के कहूँ, अक म्हारा ठाडा ब्योंत सै। अगले नै भी नुए करी थी कि भाई नौकरी लाग जाएगा, बस। स्याणा, रही सासरे की बात, सासरे तो म्हारे ती पाछे सै इसके। पहलां तो म्हारे ती तो बहू सै ना शालू। इब शालू उसनै खुद समझाण लाग रही, आगे तै आगे, अक आप घरां हाथ पां धर के मतना बैठो, आप मेहनत करो, हम हिम्मत नहीं हार रहे, तो आप क्यों हार रहे हो? तो ये वो बात है, बहू तो अपणी संस्कारी आ रही है, गुणकारी आ रही है, उसके तो बारे में सोचण की किमे जरूरत कोन्या। अक भई शालू पीठ मोड़ लेगी इसतै, बस उसका साथ दे रही आगे तै आगे। चलो कोई ना, वो कह्या करें ना, घर आली का जिद्दे बेरा पाटे सै, जिद्दे दुख में भी साथ दे, सुख में भी। सुख में तो सारे कोई दे है, असली खानदान का जिद्दे बेरा पाटे है, जिद दुख में काम दे, अर वा साथ देण लाग रही है, बढ़िया है भाई। देख स्याणा, आगे की तो किसने देखी सै, पर इब हाल फिलहाल जो टाइम चाल रहा है राहुल पे, उसमें इसके गैल खड़ी है। ठीक सै, उसतै कह दिए किमे जरूरत ना है, खेत का तो मैं आप संभाल दूंगा, अपणा फार्म फुर्म भरता रहूंगा, कदे बैठ जा हाथ पां धर के। ये वो ही बात है, इब 2 किल्ले अपणे हैं और दो चार और बाधे पे ले लेंगे, देखी जाएगी। मेहनत तो म्हारी जितनी कर्मां में भगवान नै लिख रखी हम कर लेंगे, और जितनी छोरे की तपस्या सै वो ही वो करेगा। रोटी राटी खाई कि ना? ना, खा ली थी, मन्नै घी में भिजवा दी थी रोटी तो उसकी। बस तो ले, मेरी भी घाल दे। चल, आ जा। मैं भी खा के आराम करूँगा। ये वे सुल्तान आके बैठे थे, हाँ। वो कुर्सी आड़े घाली थी, आड़े बैठ गए, भीतर भी ना बाड़े मन्नै तो। कोई ना, चल। आ जा। मन्नै भी आराम मिल गया, दो घड़ी बैठ गया था। एक ढंग सर का ठंडा भी ना लिया गया तेरे ती। क्या था भाभी? मैंने कहा था एक ढंग सर का ठंडा भी ना लिया गया, गरम बड़ा है जमा। ए भाभी, 1 किलोमीटर दूर दुकान पड़ा है, पां ए गया हूँ, पां ए आया हूँ, घामड़ा ज्यादा पड़ा है, मैं क्या करदा? पां ए तो नुए गया है, 100 का धोरै तो फालतू दिया है। एक बात और सै भाभी, यो गरम था कोनी, आप ज्यादा उठो, आपके हाथ लाग दिए ना, गरम हो गया यो। इतना पानी क्यों मारा करे तू? तो भाभी के कैसे सुखी भाई? तू पी ले यार, ले। न्यू थोड़ी है, भाभी एकली खातर ल्याया हूँ, पी। भाभी, तू आड़े के करण लग रहा था? मैं तो तेरा गरम और ठंडा रहे, पेतर क्यों नाश करण लग रहा है? मेरे ढूंढ का न्यू बता दे तू। नाश क्या कर दिया? तारीफ करी है, भाभी लग दे और भाभी सौ मजाक को है यार। तो मेरी बात सुन ले भाई सुखी, मारण वाली कोई बात ना है। हाँ, होली के ऊपर रंग भी लगा समझ, तो कुछ ना बोले तू, हैं? ये तेरे वो बात होगी यार, कौन सी बात सै भाई? मारण लाग रहे हो इसके? हाँ। तन्ने तो नाश करा के ढूंढ का। भाभी ने के नाश करा के तेरे? मेरे ते कुछ मत कह दियो। कौन गंदा पेतर तने? तो भाई, भाभी ने तेरा ढूंढ बसाया है। मेरे ढूंढ में बड़न की तेरी हिम्मत क्यूकर होगी? मरे साले, तन्ने काट के दाब दूंगा। जब तेरे ती घणी बता रखी है, मेरे घर का लोग तो भी मत दिख जे तू। अरे एक बात का तन्ने बेरा है ना, तेरे अच्छा तो इससे ब्याह कर लेती ना तो ठीक रहती मैं। डट जा भगवान, डट जा। तो इसने कुछ मत राम राम में जी लेण दे। अरे वो भी भाभी ने मजाक करा है, तू सीरियस हो गया इतना। तू अरे एक बाप की औलाद था, तू भी अच्छा पागल सै यार। के मारे क्यों तू, मारने वाली की बात होगी इसमें? कर क्या बोले? खैंच जा। लो, खैंच जा। जा रविंदर, तू जा। तन्ने मेरा हाथ किस तरह लगा, देख, इसी थाने में रिपोर्ट दूंगा तेरी, एफआईआर कटवाऊंगा तेरी पक्का। के समझे तू अपने आप ने? देख। बताऊंगा तेरे ताई मैं। साले, जिंदगी खराब करके धर रखी है। बल्ली मान जा अपना आपने। किसी के सामने खड़े हो जाओ, उसकी आधी शक्ति खींच लो। और तू? के तू? आवे किमे थोड़ी मोटी शर्म? रे जै तन्ने किमे लाणा है तो मेरे पे मंगा ले, मैं ले आऊंगा भगवान। तेरे ते सवेर की 10 बार कह ली, लिया था। अरे भगवान, ढूंढ नहीं बसाणा सीख ले। ये जीभ का स्वाद मार दिया करे, सब किमे बकवा देगा यू। अरे तने किमे कहण जोगा भी कोन, तीसरे दिन तू ठावै झोला झंडा मन और भाज ले है। क्यों जीना दूभर कर रख्या तने म्हारा, न्यू बता दे एक बार तू। तो के करूं जी के भी के करूं? जब तो बड़ी बड़ी बात मारे था कि तेरे सारे सपने पूरे करूंगा, इब के होया? न्यू बता दे, मैं तने नाटू किस चीज ने हूँ कि भाई इस चीज ने नाटे है। काम की बता दे, उड़े तेरी नाक चढ़ेगी। अक सारा काम मेरे पे करवावे है, झाड़ू पोछा भी मैं करूँ, रोटी टूका भी मैं करूँ। घर का काम तू ना करेगी तो कौन करेगा? तने न्यू ना बेरा, मेरी तबीयत खराब रहे, मेरे पर ना होवे घर का काम। तो फिर ये कौन से सपने होए तेरे? नीचे भी कर सके थी, ठंडा ल्याकर नीचे भी पी सके थी, आड़े छत पे बैठ के बड़ी गुटर गू करण लाग रही है तू। नीचे वा तेरी दादी बैठी है, जमा ना पीण दे। क्यूकर घेटी में गूंठा दूं फिर तेरे एक का बाबत सारे घर के मार दूं के मैं? तो फिर मैं किसे ने कुछ कहूं थी, आराम ते बैठी थी ना ऊपर। ओ भगवान, तेरा जो जी करे ना, वो कर ले। तेरे ती कहना पे महाभारत सै। देखिए इसका नहीं, यो ठंडा और गरम कर दिया। नीचे फ्रिज में ला ले, गेरे का बारा बिसने पी ले, सूड़ ले भीतर ले। मैं ना लाती फ्रिज में अपना, और ल्या दे मने। और जब दोबारा मैं बताऊं, रविंद्र दिख गया नहीं ढूंढ में, तन्ने भी काट के दाबूंगा और उसने ही मारूंगा साले ने। जा ठंडा लिया और एक पिज्जा भी ले गेल जा। रेल चला ले, पिज्जा लिए, ये तेरे शौक ना पूरे हों मेरा भाई। शौक भी मेरे हैं, दो चीज मंगवा लो, मरण न हो जाएंगे। बेरा पाट जाएगा तन्ने भी। लाल टोपी आले होंगे ना, अपना फैसला हो जा, दूध का दूध और पाणी का पाणी। तन्ने किस गेली पंगा लिया, तन्ने बेरा भी सै के? कच्छाधारी रविंद्र गेली। दिन में तारे दिखा दूंगा तेरे ताई। मेरी तो कोई इज्जत ए ना है, अपना समझ के सारे काम करूँ हूँ, मेरे पै हाथ ठा दिया, बता। रविंद्र, के बात बेटा? बात तो पुलिस आओगी ना, वो बताओगी थारे ताई। पुलिस आओगी? मैं क्या बताऊं इब? क्यों रे, हमने ऐसा के कर दिया? के कोन करया थामने? अरे कुण बाले कुण सी राखी, न्यू बता दो ना, जो थारा भला करे है ना, वो थामने दुश्मन दिखा आज के दिन। के बात बेटा, तू रोवे क्यों सै? तेरे छोरा शौकी ने मारी मेरे बिना काम। शौकी ने मारी? हाँ। क्यों, के बात हो गई थी? लड़ पड़े के तम आपस में? तम दादी, किसी बात करूं मैं, क्यों लड़ूंगा किसी के लिए? तो मैं तो थारे घर का भला ए चाहता था, हाँ। बेटा, मेरी बात सुन, किमे न किमे बात तो सही, जिब्बे शौकी ने मारी सै, नू तेरे क्यां ने मारा था बिना बात? तेरा करया के था, नू बता। न्यू तो दादी, तू कोई चीज मंगा ले, मैं तन्ने लेके दे दूं, कोई गुनाह कर दूं के? बूढ़ी लुगाई सूं बेटा, बूढ़ी लुगाई का काम तो करया ही करें। शौकी की बहू ने मेरे पर ठंडा ठंडा मंगा लिया, वो लेके दे दिया, इस बात पे मारी मेरे। ठंडे ठंडे तेरी भाभी? हाँ। अरे बेटा, उसने तो म्हारा जीना हराम कर रखा है। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं बेटा, पुलिस पालिस ना लेइए। जब तन्ने मैं उसकी बात बताऊंगी ना, तो तेरी आँख खुल जाएंगी। मेरा तो जमा नरक जीवन बना रखा है। ना टेम पर खाण देंदी, घर में कलेश, मार पीट, कदे पंखा कै लटके सै, कदे बेटा उड़ै रेल तले कटण चली जा सै। ना ना दादी, मैं ना मान सकता या बात। घणी भली लुगाई है वा तो, कति बेटे बराबर माने मेरे ताई। वैसे उसका देवर हूँ मैं, और आए गए की इतनी बढ़िया इज्जत करे है। हाँ बेटा, बाहर क्यां की तो इज्जत करे ही सै। शौकी सारी हाण उसके पां पकड़ी राखे सै। और तो और तेरा चाचा सै ना, तेरी चाची मरया पाछे अर या आई थी, नू सोची थी सुख होगा। बेचारा घेर में पड़्या रहे, घर ने भी कोनी बड़न देंदी। अर सारी हाण में बाहर, कदे मंदिर में, कदे घेर में। इब आड़े देख ले, तेरी आंख्यां के आगे प्लाट में पड़ी थी, सांझ होगी जिब घर ने जाऊंगी, तो भी गाली, धुप्पड़, मरण की धमकी, जेल दिखाण की, थाने दिखाण की। दादी, सच्ची बोल रहा तू? हाँ बेटा, कोई अपने घर की उड़ाया कर बेटा। मेरी कसम खा। हर तो मेरा बेटा, मैं और बड़ी लुगाई के झूठ बोलूं थी, तेरी कसम तो मैं कोनी खाऊं बेटा। बस दादी, रो ना, तेरे आंसू है ना, सारी बात बता गए मेरे ताई। और इसका मतलब वह निर्भाग है। मैं तो उस ताई बहुत अच्छी सोचा करदा, कति देवी मान्या करदा, लेकिन उसने एक ने पूरा घर इतना भूंडी ढाला नचा रखा है। मरण चाल हुआ। अरे उसने कति देवता बरगे माणस मिल रहे, स्वर्ग बरगा घर मिल रहा, और के चाहिए है? जो उसकी इस घर में पार नहीं पड़दी ना, और किते पड़े भी कोनी। वाए तो कहूँ सूं बेटा, अर उस लुगाई तै दुखी होए उड़ै, तेरे मार दिया होगा एक दो थप्पड़, तेरा बड्डा भाई सै, कोई बात ना बेटा, मैं माफी मांगू सूं। ना ना दादी, किसी बात करो हो, तामे क्यों माफी मांगोगे, जब थारी कोई गलती ए कोनी है। गलती तो किसी और माणस की लिकड़ गई आड़े। कोई ना, मैं कोई पुलिस पुलिस कोनी बुलांदा, ठीक सै? ठीक सै बेटा। हाँ, ठीक सै। शाम सु दिखा, ये भी देखिए, पन्नी पाओगी, जांदी ए गाल बकेगी, तै सुन दिया कि न। ए दादी, तू चुप रह जी फिर, कोई ना जा। ले, खोदा प्याड़ अर निकली चूहिया। मैं के सोचा करदा, अब मेरे पे इतनी बड़ी गलती होगी। कोई ना, टाइम आने दे, इस गलती ने सुधारूंगा, भला ए काम करूंगा। ये ठीक सै बेटी, हाँ, अपना ध्यान रखिए। हाँ, सांझ ने करूंगी बात, कर ले आराम तू। ठीक। ठीक है। छोरी चिंता में हो रही है। मन्ने तो लागे सै कुछ तो गड़बड़ सै। के गड़बड़ हो जी, तेरा वो बहम हो जाए। बहम के, नू कति आसंग सी तोड़ रही थी। इब नू आसंग। बेटी, मन्ने पूछी है, अब के बीमारी है, बीमारी का नाम नहीं लेती, कुछ और बात लागे मन्ने। मैं उसके घर के तक मैंने कह दी। माँ। के बात हो थी? किसी बात करण लाग रही है? कति राजी खुशी रह सै वा, जाके कोनी आई थी ये तो। अर मन्ने नू बता ना, घर की क्यों तो सार तीन तो बजने हैं, छोटे बड़े सारे कितने शरीफ माणस हैं। कोई सुबह रिश्तेदार दिखे इसे, वो बोलेंगे, कहेंगे। माणसां का बेरा ना लाग्या यार, कोई भीतर बड़ता ना लिकड़ता, अगर ना किसे पर ठप्पा लाग रहा होता, अक यो इसा सै, यो अच्छा सै, यो बुरा सै। ठीक, रिश्ता दे के आए थे ना, जब और ढाल के थे, अर इब के बेरा की ढाल के हों, बेरा लाग्या रह माणस का। माँ, उसका उरै आण का मन कर रहा होगा, इस मारी नू कर रही होगी। किसी बात करण लाग रहा तू? इब तेरे मुंह पर पूछी थी मन्नै, अक बेटी आण नै जी करता तो ना राहुल नै भेज दूंगा आज ही। आप नाटगी, दाल में किमे ना किमे काला है। अर तेरे तै मैं नाटी थी, इब बिचौले पे मतना भरोसा करे, यो इसे रिश्ते करा कितै नी पार उतरती, पर तू मान्या नी। ए माँ, तन्नै शक है, तन्नै किमे देख्या तो नहीं है? तेरा हो लिया दिमाग खराब है, तू आपका भी कर गैल म्हारा कर रही सै। मैं माँ हूँ उसकी, ठीक है, मन्नै महसूस हो रहा है कुछ तो गड़बड़ है उसके घर ना, उसके गैल कुछ ना कुछ गलत बीत रहा है, पर थम मेरी बात ना कत्ती विश्वास नहीं कर रहे। माँ, तेरी तो तीसरे दिन की बात हो रही सै। तीसरे दिन की क्या? देख ले साहब, तो आपने बताई नहीं, हम के कर सकां? कुछ ना करणा यही है, एक बार जाके बेरा लेके आओ। माणसां का नहीं बेरा लाग्या करता किसा है कौन। अरे आपकी कितने दिन हो गए, बात हुई है उड़ै? ना हुई ना? ना, बात तो ना हुई है, कई दिन हो गए। फिर कितने दिन में छोरी का तो बात हुई सै, वही उसकी देख के ना हालत, मेरा तो बस जी ना बन रही है। तो ले मैं चल्या जांगा, देख आऊंगा और बिना बताए जांगा। और ना तू फोन करिए, तेरा बाबू आवै सै, जिद्दे बेरा पाटेगा माणस के कर रहे के ना। या बात तो ठीक है, पीछे तो भेद नहीं देना, पीछे तो जाकर ना देखेगा ना, जब बेरा लागा असलियत तो जब स्यामी आओगी, माणस किसे सैं वे। हाँ, उनका बेरा पाट जा, तू बार बार ले बिचौलन कोसै सै ना, सारा पोल पट्टी खुल जाएगी। हाँ, सामान लिए, ये भाई मैं चला जाऊंगा। जाऊँ तो। वो खामखा चिंता करे जा है किमे ना पावे। उसका बालक कई दिन हो जाए आए जी, मन उछट जाए है, वो जिद माड़ा मन कर रही होगी। आण नै भी तो नाट गई वा, मैं नू मान लूं तेरी, अक भाई हाँ, उसका आण नै जी कर रहा होगा, ले मैं राहुल नै भेज दूं। पर उस चीज नै भी नाटण लाग रही, तो चिंता क्यों नहीं होगी, नू बता दे तू एक बार। तो ठीक सै, चुप हो जा, कह दी ना, ले मैं जा सूं, अर बिना बताए जांगा ना, जिद भी बेरा पाट जाए, दिखां के बेरा अपनी में कसूर सै, कुछ में कसूर सै, मेरे हिसाब तै सब किमे ठीक पाऊंगा। तू आण की बाट ना देखिए आड़े की, ठीक, तन्नै डटणा पड़े ना, तो डट जाइए एक रात, पर भेद पूरा काढ के लेके आओ, छोरी म्हारी राजी सै अक दुख में सै। हाँ, तो डट जांगा। खामखा चिंता करे जाइए, आप भी करे सै गैल म्हारी, दिमाग खराब कर दे। हाँ, ठीक सै, मेरे लत्ते घाल दे एक जोड़ी। मौसम है बड़ा कातिल, खो जा। मौसा, पाए लागूं। राम राम भाई, राम राम। और घर कुणबा ठीक सै? म्हारा तो ठीक सै, अपनी बताओ, आज किस तरह गेड़ा मारया आड़ै? अरे छोरी का आया था, कोथली दे आऊँ, हम कई दिन हो गए थे मिले, इस बहाने मिल भी आवांगे और किमे सीधा कोथली दे आवांगे। अच्छा, मिलण आया है? हाँ, और सुणा, गामड़ा में ठीक ठाक सै सब किमे? के देखे है, के बात? भाई, कदे कोई सुणता हो, कुछ बात बताणी थी थारे ताईं। मेरे तै? हाँ। के बात होगी इसी? मौसा, बात तो घणी बड्डी हो रही है। अब तो किमे बताओ भी, जिद्दे बेरा पाटेगा। वो भाभी सृष्टि है ना? हाँ। वा न्यू है कि वा। अरे हिचकिचावै क्यों सै? बता खुल के, के बात है? वा ठीक ना रहंदी आड़ै। ठीक ना रहती? हाँ, उसने पूरा घर कुणबा का ना जीना मुश्किल कर रखा है। इसा के कर दिया? अरे इसे संस्कार तो कोन्या थे कि भाई, वा उसके मुंह में जबान कोन्या बेचारी के। रे मौसा, उसके मुंह में जुबान कोनी, वा तो कदे बोलण तै डटदी ना, अर इतनी भैड़ी बोलै है, कानां के ना पर्दे पाट जा सुण सुण के माणस के। इसी बात हो आ, तो कदे न कदे कोई सा ने उसका सुसरा के बटेऊ के उसकी दादे से कोई सा तो फोन करा, कोई सी मेरा आगे किमे जिक्र आया ना आया सै। डरदे फोन ना करदे, अगले न्यू दिखा है घर उजड़ जाओगा। कदे उसने रेल की पटड़ियां तार के ल्यावै हैं, कदे उसके गल में जेवड़ा काढै हैं, कदे हाथ में जहर की शीशी खोसै हैं। फोन करण का अवकाश ए ना उननै। तेरा दिमाग चल रहा है के? अक मैं पागल समझ लिया तन्नै? मेरी छोरी सै वा, कदे भी कोनी ऐसा काम करे जिसी तू कहण लाग रहा सै। किसे के बालक नै बदनाम नहीं करया करे। मैं बदनाम ना करदा, जो हकीकत है ना, वा बताई है। बदनाम ना करता, मेरे मुंह पे कहण लाग रहा, तू मेरी छोरी की चुगली करण लाग रहा। जै इसी बात हुआ तो अगले मेरे धोरै फोन कोनी करा, एक बार भी फोन ना आ रहा उनका। तो मौसा वो शर्मसार आदमी सै, उनका इज्जत सै, वो उड़ाना कोनी चाहते। इसी शर्म किसे काम की कोन्या, समझे? जिसकी नासां में लठ आ रहा हो ना, वो साबत कुणबे नै, साबत गली नै इकट्ठी कर ले। देख मौसा, थारी नजर में चाहे कितनी शुद्धि हो, थारे चाहे कितने बढ़िया संस्कार देवड़े हो, जो हकीकत थी, वा बता दी है। अब तुम समझो या ना समझो, थारी मर्जी है। मैं तो न्यू कहूँ, आए हो ना, तो उसका एकदम समझा बुझा लियो। मन्ने समझा रखी है, मन्ने तो इसा ढंग लागे, तेरा उनका बाज रहा है जूत, समझ गया? तो तू अपनी गस मेरे पे कढवावै सै, अक मौसा काढ देगा उन्हें, बेइज्जती करेगा आके उनकी। मौसा, इसी कोई बात ना है, म्हारा कुणबा में सब तै बड़ी मेरी दादी सै वा। यो तो उसकी कसम खाई कहूँ हूँ कि उससे लुगाई का जीणा मुश्किल कर रखा उसने। अरे तेरे बरगे ऊतिये की के कसम मानूं रे? कह तो दी किमे न किमे बात सै जिद्दे तू जळ रह्या उन पे, जिद्दे कटती करण लाग रह्या। तो म्हारा इसा परिवार ना सै वो, समझे? और ना इसी मेरी छोरी। हाँ, उस परिवार की बेरा है, उसा ना है फिर थारी छोरी। मान जाओ मौसा, सही कहण लाग रहा हूँ। मैं तो मान रहा हूँ, तू एक काम कर, अपना राह पकड़ दे। खामखा मेरा दिमाग खराब हो। अच्छा भला जा था सुथरी ढाल, बेरा ना कित करम ठोक आगे टकराया सै। मौसा। आ गया सत्यानाशी, मौसा क्या करेगा इसमें? तो मैं तो सच्ची बात बताई है, थारे यकीन नहीं होंदा तो। ये सच्ची बात होया करे, खामखा किसे घर की बदनामी करण लाग रहा है। तो बदनामी थारे तो पहले तो म्हारे घर कुणबे की बदनामी हो इसमें। अरे तन्ने इसे तेरे घर कुणबे बदनामी की जै डर हो ना, तो तू ये बात कहवे कोन्या। यो शुक्र सै मैं बड़ा सीळा सूं, ना तेरे दे रेपटे, दे रेपटे, तेरी उरे कुतिया बना दूं। चल जा, अपना कर ले काम। एक बात को और कहूंगा, मौसा बुरा नहीं मानना तो। जो थपेड़े मेहरबानी कह ना तेरी छोरी के मार दे ना, बढ़िया रहा। कह राखी, चल्या जा उरे चुपचाप है, क्यों माथा खराब करे सै? ए ससुराल यो लाए जा के टकराएगी उरे, वो आगले पार बसांदी कोन्या, मेरे पे वो करे सै। चल बात तो सै भाई, किमे न किमे बेरा तो पाटेगा। ये बात तो दिखेगी, सोच में बैठी है। अरे बेटा, आंख बनवाणी थी, यो मोतिया उतर आया। तन्ने कहूँ तो थी भाई, तन्ने खाली आओ जी बता दिए रे, मन्ने बता दिए रे, पर तू भी गोळ जाए कोनी, आंधी हो की बैठ जाएंगी। आंधी, आंधी, ये कुआड़ खराब कर दिए। कुछ ना, मैं ले आऊंगा चश्मा, तड़के चाल पड़ांगे। पहले आंख दिखानी पड़े, न्यू एकदम क्यूकर चढ़वा ल्याऊं तेरे। तो के? तू कहीं मना बड्डे बड्डे दिखे, सारे मोटे मोटे मुंह दिखे सबके। अरे भाई, मोटे दिख जा तो भी जमा ए अंधेरा में जा किते पड़ जा सो, गार में गोबर में पां चाल जा सै। ना मन्ने न्यू बता दे, इस घर का जमा नाश करके मानेगी के? चश्मा ए चश्मा खराब होयागा, दिमाग भी हो लिया तेरा। के हो गया बेटी, इसा के कर दिया मन्ने? अच्छा, के कर दिया? वो सारा दलिया चेप दिया तन्ने उसमें। तो के बासी आ गई यार, तन्ने बंद कर दिया तो। हाय बेटी, भूल गई होंगी। राम राम। हाँ, राम राम जी। बाबू। के बात, क्यों रोण लाग रही? के हो गया? इसा बाहर तै आवाज जा रही थी, छोरी की भी आंखां में आंसू। के बात है? कुछ ना जी, वो घर के संकट न्यू चलते रहे, दो कासण होता ढूंढ में खुड़के में ये। आप न्यू अचानक एकदम क्यूकर? ना बाबू, सारे हाण न्यू तेज तेज बोले हैं ये। कासणां की बात कोनी। और न्यू बताओ, थोड़ा दलिया लाग गया तो के बात हुई? मेरे सासू सर पर चढ़ा उस बात में भी। हाय बेटी। वो भी बाहर जा रहा सै। हाय बेटी, इब तो सच्ची बता दे तेरे बाप ने। और दादी ने के कही है? दादी ती आगे तू खुद कहण लागी, दलिया लाग गया, न्यू हो गया, फलाणा हो गया, धकड़ा हो गया, रिपोर्ट भी मारा है। घर के काम तो करने पड़ा करें। तो करती ना मैं घर के काम। ले बाबू, पाणी ले आऊं तेरे ताई। चौधरी साहब, के चल रहा है घर में? आ जाओ, बैठ जाओ। हम ये देख लो, हम तो रोज देखां ना जी। आ जाओ बाबू, बैठ जा। रोज देखो हो, तो या बात थोड़ा दिखे रू, छोरी रोण लाग रही सै, सारे बात, के बात सै, किमे बात सै, खुल के बता दो। चौधरी साहब, जो आपने देख्या है ना, जमा गलत देख्या है, इसने म्हारा नाक में दम कर रख्या है। इसी बातचीत कदे फोन भी ना करया थमने। बाकी मैं छोरी ने भी समझा दूंगा, थारे ते भी कहूँ। के फोन करां चौधरी साहब, कदे कुएं पड़ने भाज्या है, कदे रेल नीचे कटे है, ऊपर जीवाम गांव में। कितनी झूठ बोले हैं ये, और परेशान करे, वा ना बताते। ले बाबू, पाणी पी ले, इनकी बातां ना छोड़। ले रे, के परेशान कर दी? घरां बैठी ने सबके में मिलण लाग रहा, काम की कह दे तो तू परेशान होगी। ये बता दे बाबू, बात बात पै ठावे है, मरूं ना तो और के करूंगी? अरे तेरा भला हो जा रे, डूब के मर जावां हम, कीड़े कूण में पड़ां जी, जै इसा किमे होंदा हो तो। बेटा, रहण दे, आप ही झूठे हां तीनू, या साची है। चौधरी साहब, इसा किमे कोनी। और बेटा गृहस्थी है, ठीक है, ये दो चार बात ये कह दे, सुन दे, एक आध तू कह है, तो ये सुन देंगे। हम तो सारी ये सुनने लाग रहे हैं जी, एक बात इसी हो जो हम ना सुने, सबके इसका मन की चाही करने लाग रहे हैं। रोला है घर के काम पे, इसने काम बताया तो बताया क्यों, मेरे ती न्यू कह है। न्यू बता दे बाबू, सवेरे 5 बजे उठ के सारा घर का काम करूं मैं, और के करूं, हळ कै जुड़ जाऊं के? ए, डूब के मर जा। चौधरी साहब, मेरी माँ देख, 70 साल की हो रही है, इसने आई ने 3 साल हो गए, नू बूझ ले, कदे तवा रोटी गेरी है के? सारी सेवा करूं बाबू, लेकिन इन्हें तो मेरा नाम ही ना होने देना। मैं बताऊंगी चौधरी साहब, बात के सै। या जिस दिन तै आई सै ना, इसने म्हारा ऐसा जीना हराम कर रखा है। इसके गैल गैल हांडी जावां। एक दिन तो इसने पटड़ियां पर तै ल्याए पकड़ के, कट के मरूंगी, थारी फांसी करवाऊंगी, तमने थाने में पकड़वाऊंगी, मेरा बाप न्यू कर देगा, न्यू कर देगा। मैं 70 साल की हो रही सूं, अपना आप दलिया खिचड़ी बढ़िया जिला बना के ना खाऊं सूं, वो भी कोनी खाण देंदी। तो कोई बात कोनी जी, आगे तै ना कहवेगी या। के ना किमे अड़बात करेगी, थम भी मन्या कहियो। के करां जी अड़बात, तो के अड़बात होवे थी, बस कह्या मान ले, घर का काम कर ले। म्हारी गलती भी ना होंदी ना, उड़े भी पां पकड़ने पड़े हैं। इसी बहू है अगर। हर बाबू, पैर तो मैं पकड़ूं सारे हाण इसके, कदे इसके बाबू के और कदे इसकी दादी के। ये बता दो, मेरा खोट के है? काम करदी करदी भी नासां में डंडा देंगे तो मेरे तै ना रह्या। तेरा कोई खोट कोनी, खोट तो म्हारा है जो ब्याह ले अर रहण लाग रहे हां, भुगतण लाग रहे हां। तो मेरे तै भी गलती होगी, तेरे तै ब्याह कर लिया। डट जा बेटा, चौधरी साहब, थम तो बड्डे हो, ये बालक सैं थारे आगे। बड्डे हां जब डाट रहे हां घर नै, ना तो इब नै कदे का उठपटी ला लेंदा। अर यो घर नै बड़ै ए कोनी, मैं तड़के नहा धो के मंदर में चली जा, अपने जी लकोंदे हांडां सां, घर नै बड़दी एक साथ, बस इब आई ए थी, आंदी एक साथ, यो कर दिया, वो कर दिया, कूणा में भी ना बैठण देंदी। इसी भागवान सै तेरी बेटी चौधरी साहब। चौधरी, इसी बात तो कोन्या, एक हाथ तै कदे ताली बाजती देखी है के? हाँ, इतना फर्क पड़ जाए, इसमें 70% कमी होगी तो 30% थारी भी पाओगी। एक हाथ तै ताली कदे ना बाज्या करे, खोट तो दोनों का पाया करे। अर फेर थम घर के बड्डे हो सारयां में, थमने तो ये समझा के राखणे चाहिए बालक। किसने समझाओ जी, कितना समझाओ है? आप के सोचो हमने किमे कही ए ना है? समझाया उस ती जा करे जिसका समझ में आ जा। अर या कोई पहली दूसरी क्लास में पढ़ने वाली बालक थोड़ी ना है। ब्याह थी जी और जोड़ हो रही, घर परिवार समाज का बेरा है इसने। ये बूढ़ी लुगाई की खराब माटी करनी थी, वा दी कर। अर रही म्हारी बात, म्हारे गेल कति आंगली के इशारे नचाण लाग रही है। के करां न्यू बताओ, या तो किते मरै कोन्या, हमने किते कुआ झेरा देख के डूब के मरणा पड़ेगा। अर के ना न्यू, के कह मार दिए मरे, जब कोई थप्पड़ चट्टू मार दो ना तो सारे काम हो जाए, इतने डोंडरे हुए ना। आगी समझ में? डर बस इस बात का लागे है, काल नै थारे घर के भी मेर ले, अक या मार के दाब दी किते, न्यू ना दिखे अक आपे खुदकुशी करी है इसने। अगर मजबूर करोगे तो यो काम भी करना पड़ेगा। न्यू बता दे बाबू, घर में कदे खाण पीण की कमी है के? आड़े एक एक चीज खातर भी मन्ने तरसणा पड़े है। एक एक चीज खातर, जो चीज जी करे है वो ले आवे है। गोज में तै रपिये काढ़ काढ़ के तन्ने सारे चट्टे बांटण लाग रहे, वहाँ खा जा तू। हाँ। घर खर्चा के तन्ने रपिये दूं, उनके तू ओढ़ना पहरना कर ले, हम के करां? किस ती बतावां? और तो और चौधरी साहब, पड़ोसियां के बालकां नै घर नै बुला के उन पै चीज मंगा मंगा के खावै सै, घणी शर्म आवै। तो घर का कोई ना ल्याके देंदा होगा तो जिद मंगावे, बालक का जी कर जा किमे खाण नै, अर फेर वो आंखां में आंसू थोड़े आ जाएंगे बिना किमे बात है। चौधरी साहब, इतनी मेर ना ले बेटी की। आपने चाहिए तो लेंदा। अक तो आपका न्यू कहे, आप समझाओ, आप तो हमने ठीक सै चौधरी साहब, मतलब या एकली ठीक, हम सारे गलत कहवांगे। सुना बेटा। मेर कोनी लेंदा। सारी मैं कहूँ हूँ, थम बड्डे हो, दोनों नै धमका दिया करो। कितने दब्बां, दब लिया हम छिक्के। ठीक सै बाबू, ना दबणा नहीं है, और ना मेरे तै दबा जाता, मैं तो अपने घरां चालूंगी। बस देख ले, या सीख रही है। सिर्फ दो ही चीज आवे है, तो अपने घरां जाऊंगी, ना तो किते लटक के मरूंगी, ना रेल तळै कटूंगी, ना कुआं में कूदूंगी। इन तै न्यारा भी किमे आवे तन्ने? तो और के करूं, पार तो ना पड़न देंदे थम उरे। बेटा घर सै, थोड़ा बहुत सुन के बसाणा चाहिए अपना घर। न्यू कोन्या ले भाई, चाल भाई। तो बाबू सारी हाण या जरूरी थोड़ी, सारी बात मैं सुणूं, मन्ने नहीं बेरा, मन्ने तो घर जाणा है। पर तेरी जिद सै तो चाल भाई, और मैं के कर सकूं हूँ? चौधरी साहब, या जिद कोनी, सोच ल्यो। चौधरी साहब, जी ना बसता हो तो और के इलाज सै, छोरी नै मरती देख ल्यूं के? जी था आंखां कै धड़ धड़ रोण लाग रही है। बाबू ठीक सै। बेटा, किमे बात कोनी फिर। क्यों, चाय पानी तो पी लेंदे। क्या तो जी चाय पानी? दिखा है, यो बाप है और ये संस्कार है इसके। इसा ए बाप सै, जिब्बे तो इतनी बार बार मैं कूदै थी, चली जांगी घर नै, चली जांगी। असल तो माँ, या पीछे तै बिगड़ के आ रही है, ठीक सै? ये संस्कार बोलै हैं बेटा, कोई बात नहीं। क्या के संस्कार दादी, आप पे पौणी खाणी थी तो क्यों परथा करया था? मैं तो नाटूं था, मत गाडो, मत गाडो ना। ऊपर तै बाबू भी मेरे यार दोस्त की जाण पहचान की है, सुथरी छोरी है, कामल छोरी है, संस्कारी छोरी, या है संस्कारी, ये थे संस्कार। बेटा, बेटा, किसे लाज, शर्म, इज्जत बेच के खा रखी है, कति जिंदगी झंड करके धर दी। किसे के भीतर में बड़ के थोड़ी ए देख्या जा सै बेटा। ठीक सै, कटी रांद, अपणा कर लेंगे बाहर सवेर बणा का उसे। ए माँ, ले गया ना, ले जाण दे, कोई दिन सुख का सांस आवैगा। सुख का सांस तो टट्टू आवैगा बाबू। आस पड़ोस के पड़ोसी सब किमे गांव वाले ताने मारेंगे अक इन्ने में किमे कमी थी, बहू ना डाटी गई, अपने घरां जाके बैठ गई। आ जाएगी धक्के खा के, जा कर लियो आराम। माँ, चाय बना ले तेरे खातर। हाँ, बना ले जा थोड़ी मैं सी। बना के ले आऊँ, हाँ? ये क्रेशर नै उठवा दे ना शालू, चाल आपां दोनों ला दें। आज। माँ। आ गई सृष्टि। बस, रो मत ना, बस। क्या हो गया? तू न्यू क्यों जी माड़ा कर रही सै? तू न्यू कर, इसने भीतर ले जा, चाय पाणी किमे रोटी राटी खवा दे। राजी सही में, हाँ? पर या न्यू क्यों हो रहा है, इसका रोण लाग गई या किमे बात हो रही है के? या तेरे तै रोया करता ना सारी हाण, अरे इस तै लखण दे ले, लखण दे ले ना। मेरा ओडे एक सा मुंह हो रहा था उनकी बात सुन सुन कर, रिश्तेदारां की। बात के होगी? क्यां तै ओड़ मुंह कर दिया तेरा? तन्ने जवाब कोन्या दिए ओड़े? क्यां के जवाब दूं? जिब मेरी औलाद ठीक हो जी, जवाब दूं ना। औलाद ठीक कोन्या? अरे छोरी तो इतना वो करण लाग रही, रोण लाग रही है, तू अपनी छोरी में कमी काढण लाग रहा है। तो जिसमें कमी हो, मैं वा उसे की बताऊं छूं, समझ गई? या क्यां तै आगी बाबू? या जीण कोन्या देंदी उनने, वा 70 साल की इसकी दादा से, वा काम करे से। और वो सुसरा बेचारा, वो पांच लाचार है, उसका गले बिगड़ रखे। तन्ने बेरा है, रेल में के नीचे कटण जा थी, कै बार ल्याए से पकड़ पकड़ के। या? हाँ, या। जित तै खूब समझाई, रहण दे। मेरे तो विश्वास ना होता, म्हारा खून ही रिसा। क्यों रे, ठाठ तै राखी तन्ने या, कदे काम का हाथ नहीं लाण दिया। सर पे बिठा के ना हमेशा। वाह, आदत पड़ रही इसने तो उठे काम कित तै करे फिर। फिर मन्ने के नू बेरा था, अक जिस ठाठ तै जिंदगी इसने आड़े जी रखी है, वे ठाठ उसने सासरे में भी चाहिए। अरे घर के आदमी कह ले तो भी आदमी सुन दे। गली में बड़्या जिद्दे गली के लोग कहण लग गए थे, एक तेरी छोरी ने इनकी नासां में दम दे राख्या है। मेरा जी जाणे उठे तै आया सूं, अर की ढाल लेके आया सूं इसने। सुलट लिए इब तेरी तै। बाबू, फिर इसने उरे क्यां तै लियाया? ओड़े कुआं में फेंक आ और इसने। अरे के करता तो? लोगां की शर्म भी तो मारे से। उठे उनका भी काला मुंह हो और अपना भी। और उरे इसने जीण दे इसकी भाभी ने या? हाँ। मेरा जी जाणे है जी डाल, उठे तै उठ के आया सूं। ओड़े एक सा मुंह हो रहा, उनकी जूतियां कान्या तै मेरी निगाह कोन्या हटी। अर हटे भी किस उस तै, जित छोरी ने ओड़ खोट कर रख्या। बाप के बोल रहा है, के जवाब दे उनकी बातां का? इब हमने तो कोई संस्कारां में कमी छोड़ी कोन्या। इब हमने तो सारे लक्षण इसती दे के भेजी थी, कूड़ा काम कर लेगी। नाश से तेरा करे ओड़ से। मन्ने क्यों दबड़कान लाग रहा तू? मन्ने के और किसने दबड़काऊं? बेटी तो माँ की हो से। घर का काम तो तू ही सिखावे, इस तक मैं सिखाऊं। घर के तौर तरीके अपने पीहर के न्यारे हो से, सासरे के न्यारे हो से। फिर तन्ने इस तक कदे लखण नहीं दिया, फुल आजादी राखी है बेटा, ये भुगत ले अपनी ने। फिर एक छोरी थी, मैंने सोची थी भी ठाट बाट तै अपना रह लेगी, बाहर कॉलेज कालेज में पढ़ लेगी, लिख ले, सारी आजादी नू एक छोरा है समझ कर दे रखी थी। मन्ने नू थोड़ा ना बेरा था अक सासरे में भी नासां में लठ देगी इनके। मंडासा मार के ना सर पे बिठा ले माँ इसने। तू भी सासरे में आई होगी, तन्ने भी ये लखण करे थे जो इससे सिखा दिए। फिर मन्ने तो वो आजादी ना मिली ना, फिर कोई बात कोनी है। जब मन्ने बिगाड़ी तो सुधारूं भी मैं एंगी। ठीक है ना? दिखा किसी की सुधारेगी तू। तू तो कदे विश्वास ना करे मेरी बातां पे। ये विश्वास करूं, विश्वास करने की बात होती तो करे ना आदमी विश्वास। तेरी बातां पे विश्वास। इब गाल में भी सुनाता जागा के हमारी छोरी ने के कर्म कर रखे हैं, चुपचाप ना जाया जावे। ये शर्म भी आवे से तन्ने? हाँ, तू और कोस ले मन्ने। वो एक थोड़ा था, मैं मानू हूँ, इब दोनों जने नू थोड़ा ना सुधा जूतियां, दोनों बाबू बेटा मेरे सिर पर नाचोगे। बाबू का मुंह देख्या तन्ने, की ढाल हो रहा था? फिर मन्ने कर दिया। मैं क्या कही थी मेरी छोरी ने, अक तू उड़े जाकर इनका काम मत करिए, कुछ तो मत करिए। क्या करते ना, तन्ने कदे कहने कोनी दी, इस मारे रोण लाग रहे थे ना हम। ठीक से, मैं भुगतूंगी उस चीज ने, थम मन्ना भुगतो, थमने मेरे ते कह दी, ठीक से, पर थम भी उसने कुछ मन्ना कहियो, मन्ने जितनी कह रही हो, मैं कह दूंगी, शालू कह देगी। तेरे तो 100 बार समझाई अक माँ इसकी इतनी मेर ना लेवे ना, मेरी छोरी तो इतनी बढ़िया से, या किमे गलती करे नहीं सकती। इब देख लिया, भुगत ली बे। अरे जब आड़े तो इसने के करया था कि मैं गैर चालती हो, जब तो इसने टोकू भी, भाई अपने पीहर में तो जो आजादी छोरियां ने मिल जाए, मिल जाए, सासरे में कोई ना देता। कोई बात कोनी, ये अगले उरे फर्रा भेजेंगे ना तलाक वाला, जब बेरा पाट जाएगा तने, हो लिए राजी फिर तू भी, अर तेरी छोरी भी। हाँ, वाह, मैं तो इसे बना रखी हूँ मंदिर की घंटी, जो आओ बजा के चले जा है, सारे ज्ञान बांट बांट चले। जब मैं एक बात कहने लाग रही हूँ, अरे मन्ने बिगाड़ी तो मैं सुधार दूंगी, उस बात ने कोई सा बाबू बेटा सुनने ने तैयार कोन्या। सृष्टि। हाँ माँ। बैठी से? मैं तो बैठी हूँ। तन क्यूकर करड़ी हो रही है? क्या हो गया पैर के? ए, पाया में दर्द रहन लग गया। तेरे बाबू ने नाटू थी कि और खुला मत बांधे, दो और बांध दी। पहला एक थी, ले एक सुथरा चल रहा था काम। ये बता, दो दो तीन तीन डांगरा क्यूकर करूँ, मन्ने ही बेरा है। तो फिर नू बता माँ, तू पागल हो रही कि क्यों करा करे इतना काम? भाभी आपने करेगी। ए, भाभी बेचारे सारे दिन घर का लागी रहे करण। ये वो बात है, मैं भी सोचूं हाथ बटवा दूं। रास्ते में डॉक्टर का जाना था, ये पाए दिखाने दे, गोडे की दवाई ले आऊंगी। फिर अच्छी बात है, डॉक्टर का जाओगी तो जाया ना, कंडम हो जाएगा, जीजा क्या होगी के? ए, जाता हूँ, नू डरू हूँ डॉक्टर नू कह देगा कि ना बेड रेस्ट मिल लेगा। नू डरू काम कौन करेगा, चिंता तो मेरा आड़ा खाए जा से। हाँ, इस काम की टेंशन राखी चाहिए। न्यू बता दे, बुढ़ापा में बैठ जाएगी तो सेवा कौन करेगा? भाभी रही काम करने। न्यू कर ले, दवाई लेके रेस्ट कर ले तू अपना। माए। हाँ शालू। वो मैं न्यू कहती, मेरी माँ का फोन आया है। के कहती तेरी माँ, ठीक ठाक तो सै? के ठीक रहवे है माँ, तन्ने जाणती कोन्या के? वो फेर काट्या करती ना माँ, रहण दे लीकड़े पाड़ना तू दोपहर का में खेतां में, गर्मी सेध की, एडमिट हो रही सवेरे की। हे बता। अर इब मेरे बाबू का फोन आया है, बोले बेटा या भैंस हाथड़ हो रही थी, या डडाण लाग रही है सवेरे की, और कोई घर संभालणिया कोन्या, बोला बांदर नाचे भीतर। फिर के कही तेरी माँ ने? एडमिट है, छुट्टी मिलेगी कि ना मिलेगी? 3-4 दिन ना मिले, और दिन बढ़ भी सका है अगर हालत ठीक ना हुई तो। अच्छा, न्यू तो क्यूकर काम चाले? कही है, मैं मेरी सासू तै पूछ लियो, मैं लिकड़ूं, कोई तो करणिया उड़ै हो। भाभी, आप किस तरह चले जाओगे? माँ भी पैर की दवाई लेके आओगी। जीजी, इब तो भगवान ने सुथरी सुण राखी सै। माँ तो दवाई ले आओगी, तो ताम भी हो, सहारा ला दोगी। और पाछा तो मैं एकली लिकड़ भी ना पाती। और के, ठीक कहे या, ये तो तू आ रही है, तू आ काम में हाथ बटवा देगी। वही बात है, मैं तो डॉक्टर का जाऊंगी और वो बेड रेस्ट देगा, मैं आराम कर लूंगी, तू कम निपटा दिए काम और ने। अच्छा भी तो ना लागे जीजी, एक बात बताओ, ये माँ एडमिट है, लोग के कहेंगे, अक बेटी है ना, लेण तो आ जा रही, बाण जोगी कोन्या हुई। तो मेरे पे थोड़ा ना दो दो भैंसा का काम होगा। भैंस तो तीन सैं अपने। हाँ, और बेटा, तीन भैंस? दो और ही बताऊं थी, तेरे बाबू ने दो और बांध दी, एक तो थी पहला, एक खोला अपने धोरै। तो माँ, मैं आड़ै काम करण ना आ रही, ठीक सै, मेरे पे काम कुम ना होवे। क्यों जीजी, हारी बीमारी में तो काम करना ही पड़ेगा, छोरी छापरी हो नहीं, मैं भी तो काम करना चाहूँ, मन्ने कौन सी बिठाऊंगी उन्हें। तो फिर मैं 2 दिन खातर आई हूँ, अपनी माँ का थोड़ी ठाठ तै रहूंगी, उनमें भी थम काम करवाओ। देख, सीळा दिनां में आओ तो ठाठ हो सै, अरे इब तो मजबूरी पड़ रही सै। और के हो गया जब सासरे माँ, तू भी हाँ माँ मिलाण लाग रही, मैं काम करण ना आ रही हूँ रे। ए, जब सासरे में ना करे तो आड़े कर लिए, के दिक्कत सै तेरे? सासरे में ना करे, सासरे में सारा काम करूँ सूं मैं, ठीक है? हाँ, तो उड़ै करे तो जीजी आड़े ना कर सकती तू? और ये भी देखी, इसकी माँ के इतनी बड़ी दिक्कत हो रही सै, तो या भेजनी जरूरी मैं तो जाऊंगी भाई माँ, सीधी सी बात है। हाँ, तो तू चली जाए, कोई बात नहीं, या काम ना बंटवा देगी। माँ, मेरे तै उम्मीद मत रख, मैं कुछ काम ना करूँ, भाभी कोई जरूरत कोनी जाण की। ए, हारी बीमारी में तो जाया करे, मेरे गोड्डे में दर्द है, तू है, तू निपटा देगी काम ने। और बेटी तो माँ की होया करे। एक बात बता, मैं तो तेरी बड़ाई करती करती ना थकती, और तू हारी बीमारी की कोना के कहण लाग रही है, बोला कोना जाणा, तेरे भामा तो मरो फिर मेरी माँ। इसमें बड़ाई वाली कौन सी बात है भाभी? बड़ाई तो मेरे पे करवा ले तू कितनी भी, बस काम की ना कहवे। बस के, बांध दिए इज्जत के झंडे। इसका मतलब तू अपने सासरे में भी काम ना करती है, वो माटी पलीत करा रही है हमारे। ठीक सै, तेरा बाबू और समूह लेके आया है, बेरा लाग गया मने। और समूह लेके आया, माँ तेरे ते तो घणे ठीक सै। जब मैं एक बार आंसू काढ दूं ना तो सारा कुणबा पैरां में पड़ के माफी मांगे है। हाँ, तो फिर आड़े वा उम्मीद ना रखिए तू, अब तेरे पायां में हम धूड़ के बन के ना पड़े रवांगे। जीजी, आड़े तो काम करना पड़ेगा, सीधी बात सै। ना पैसा का अपना घरां चले जा, इतना भला लाग रहा है तो तन्ने। हाँ, तो रहण की मैं भी ना हूँ, देख लिया मैंने किसी की इज्जत करो था, फिर किसी की मेरी जगह हो रहा है। जाऊँ मैं तो अपने घरां। और रह लियो अपने ठाठ तै उरै। और किसे पे बने तो कर लियो, मेरे ते उम्मीद मत रख, मैं तो अपने चप्पल भी हाथ में ले जाऊंगी। हाँ, तो इस भळामे में जा ना, तो बेशक 14 बजा। 14 बजा। माँ, माँ, रोवे क्यां तै तू? देख, अपने सासरे का तो नाम लेके गई है। रोऊं तो न्यू हो ना शालू, इतने दिन में तो छोरी आई और मन्ने यो बर्ताव करे, मैं माँ हूँ, बेटी ने छाती लगा के न रो भी ना सकती। माँ, जब तक बेटी तन्ने छाती के लगाई ना, इतना तो बस सुधरी ही कोनी। और तू देख लिए, जब यो घर बंद दिखेगा ना उसने अपने खातर, वो अपना आप बसा लेगी वहाँ। और उस सासू में अपनी माँ ढूंढेगी ना, वो दिन घर बसेगा उसका। वो तो मेरे समझ में आ रही है, जब बता इसा बर्ताव करे कि यो घर छुट्टा, जब बता अगले सासरे ना पड़ाओगे। देख, सब ठीक हो जाएगा। आए दिन हम फिर बुला लेंगे छोरी ने, माँ के बाहर तो आना लागे लगातार। नू तो ना बेरा ना सुधरेगी कि ना सुधरेगी। सुधर जाएगी माँ, आदमी ने ऑप्शन दिखे इतना ना सुधरा करे वो। ये बता नू दिक्कत है कि हम बैठे हैं, बुला लेंगे आड़े, हर बार बुलाते आए हैं। चुप हो जा, चुप हो जा। बहू गई रे बेटा टेंटा मिट गया रे, मत न्या जाइए लेणे न, ताते पानी की भरूंगी बाल्टी, मैं दे दूंगी बेटा नहाणे न। ना लिया दादी, इब किसका पानी धरवावा है? ए बेटा, ताती तो रोटी पो के दूंगी, बासी टिक्कड़ दिया कर दी, कदे पोया कर दी, कदे ना पोया कर दी, उर्सी आज छाया में। आज का तो न्योंदा फिट सै, ठीक है, जब तू कंदी हो तो मैं उनका बरात में चले जाऊं पुन्नर के। हाँ बेटा, चले जा, मन्ने भी जीम के आना सा जुड़ा ही। बरात जाओ आज तो, आज किसके जीम अरे तो बरात तो जाओ, रात ने वो कोनी करांगे के खोड़िया? थारा भी पूरा काम है। लुगाइयां का खोड़िया होया करे सै। हाँ। हाँ बेटा। के बतलाओ दादी पोता? आज वो उनका फुल्लर का वो सै ना, छोरा की बरात जाएगी, यो तो बरात में जाएगा। अच्छा, जब भी तैयार हो रह गए हो। हाँ। तो और के सलाह बाबू, टाल कर दूंगे? दादी तो गीत गाण लाग रही थी, बेरा नहीं के ताता पाणी दूंगी तन्ने नहाणे ने, रोटी दूंगी खाणे ने। आज तो सब किमे अगले आएगा है। ना बेटा। देख कदे वो गाड़ी एक मुश्किल तै खड़ी करवा रखी है, वो अभी लेके भाजां। ठीक सै दादी, जाऊँ मैं। हाँ, जा बेटा। है बेटा, न्यू सै, माँ तो उड़े जीमण जाएंगी, और तू दादी! क्या था बोला? हाँ बेटा। क्या हो गया? क्या गया? क्या करना है? हाँ, तू? के बात बेटी? यो तो तन्ने नरक लागै था घर। नरक अनाथ आश्रम थोड़ी ना दादी, वो कोई आओगा और मुंह उठा के भीतर आ जाएगा, बाहर चला जाएगा। तुम किसी बात करो हो? तो बेटी, थारे घर ना तो खूब मौज थी, किमे काम कोनी करना पड़ता, फेर तू फांसी खागी, 2 दिन हो गोली खागी, मरेगी, हमने फेर पाँव पकड़ने पड़ेंगे। हम दे आए तेरे तक। दादी, किसी का कुछ नहीं करना, जो तन्ने वो सोच रखी है ना, वो काम कर लिए। 2 दिन और रह रहे हैं, तेरे ती भी बता दूं, तलाक के पेपर साइन कर लिए हैं, तेरे घरां पहुंच जाएंगे, तू आड़े लेण की आई है, बस तन्ने साइन साइन करने हैं। और दादी ने मेरे खातर बहू देख दी, कती सुथरी। हाँ बेटी, काम भी करेगी, हमारा कह्या भी मानेगी। न्यू क्यूकर देख दी और तू थारा राजी और हम म्हारा राजी। न्यू किस तरह ब्याह कर लोगे तुम दूसरा? भला किस तरह कर ले, मेरा जी करे है, ज्यूकर तेरी गेल करया था, न्यू उसकी गेल कर लूंगा। फिर तुम तो मेरे हस्बैंड, और किसे गेल क्यूकर कर लोगे? और हस्बैंड फसबैंड आपां नै नी बेरा इस बात का, मन्ने सीधा तलाक तै बात कर ली और वो वकील कागज बना के दे देगा 2 दिन में। हाँ, म्हारा पैंडा छोड़, ठीक जी सारे ढूंढ में। ये फंड खिंडाए जिब कोनी दिखता यो सस्पेंड सै तेरा। हम तो तेरे मारा करदे, थप्पड़ तेरे हम मारां, काम की तन्ने हम बताण लाग रे, आच्छा भूंडा तन्ने हम बोलां, दादी तन्ने न्यारी कहवै, बाबू के तन्ने न्यारे पाँव पकड़ने पड़े थे, तेरी गलती है ना दिखे में, तू क्यों गलती माने है? सारी गलती मेरी थी। अरे दादी, मेरे सारी समझ में आ गई। अब ब्याह के बाद असली घर उसका ससुराल हो है। तेरे दिमाग में ये उल्टी कील किसने ठोक दी? पहले ठीक थी तू। हाय बेटी, आ गई तेरे? कील ना ठोकी, सही आ गई मेरे दिमाग में। और तुम दूसरा ब्याह ना करो, आपां दोनों रवांगे। दादी, माफ कर दे मन्ने। बेटी, तू वो काम करेगी ना, तू रवे ना इसका और होने दे। ना। मन्ने तो सोच ली, जो फैसला लेना है ना, वो लेगी दादी। दादी ने यो फैसला लिया था, मन्ने मान लिया। अरे दादी, मन्ने माफ कर दे। अरे बेटी, तू तो खेत का डरावा सै, खाण दे ना को खा। मेरा बेटा तन्ने ब्याह छोड़्या ना को कुआरा छोड़्या। अरे इसी फूल बरगी छोरी देखी सै, जम्मा न्यू पतंग सी। अरे माँ, वो तावळ करे हैं, परसों ए ल्याणी है वा। तो बाबू, मैं रही रे, दूसरी के जरूरत है दादी, मैं सारा काम कर लूंगी घर का, एक भी काम मैं ना नौकर ना करूं, और खूब सेवा करूंगी आपकी, और आपकी भी सेवा करूंगी। हमने सेवा की जरूरत है कोनी, म्हारी तो इब ठीक सेवा हो रही है, ठीक जी सा रहा है। समझाओ ना इन्ने, न्यू थोड़ा ना होया करे। खेत में जाना पड़ेगा, जाओगी? चली जाऊंगी खेत में। सारे घर के लत्ते धोने पड़ेंगे, धोवेगी? हाँ, धो लूंगी। मेरी दादी के पाँव पोंछने पड़े, रात ने 1 बजे ती दादी के पैर भी पोंछ दूंगी, दादी का सर भी पोंछ दूंगी, हाथ भी पोंछ दूंगी दादी। अरे, पर किमे या वा ए सै के, किमे बदल बादल की भेज दी। दादी, सै तो वा ए। मत करो, इन्हें समझा लो ना। देख बेटी, बात सुन ले, बहुत दबे, बहुत डरे तेरे तै, बहुत तेरे फंडां तै हम ही पागल होए, बहुत तो इन्हें बहुत आस जांदे, कदे तू साची मर जा। अरे मर भी जाएगी ना, तो भी मेरे कोई फर्क कोन्या पड़े। दादी। दादी, मैं ना मरती, अर मैं ना छोड़ूं थारा पैंडा, अर ना थारा छोड़ूं, कड़े सुथरी छोरियां के चक्कर में पड़ रहे हो। दादी, मैं सारा काम कर लूंगी, मन्ने माफ कर दो और कह दो ना इनते। अरे मेरी भी बात सुन ले फेर, सच्ची बात बताऊं, रह हमारा भी ना जाओ तेरे बिना। अरे मेरी राहुल तै बात हो ली थी। और असली घर सै ना सासरा होया करे, सासू सुसरा के लिए बना के रखे सुथरे ढाल, उनकी सेवा करे, तो किसे ने बहू भूंडी कोनी लागदी। बस रहण दे इबे। समझ में आ गई दादी। मान गई इसके, उन्होंने कहा, "अरे तड़के बोला सान घर आ जा," तो बोला नहीं होंदा। राहुल तै मेरी बात हो गई थी।